बाखंया नां दु लकडी बाछा। बाखं मुनातःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। तापाक छथाय् गुँ सिथय् छगू गांचा दयाच्वन। अन हे गामय् सिँ बन्जाः छम्ह च्वनाच्वंगु जुयाच्वन। उ सिँ बन्जाः न्हिथं जंगलय् वनाः मिरि मिरि सिँ छखु चिनाः अन हे देशय् यंकाः मी यंकाः वःगु दामं थःगु जीविका हनाच्वन। वनय् वनाः सिँ छखु मी धुन कि वं मेगु छुं हे ज्या याइ मखुत। बाकी दिं पासापिं नाप अनय् तनय् तास म्हिताः माकु माकु खँ ल्हानाः दिं बिते यानाच्वन। उकिं हे वयात ल्वय्क पासापिन्सं वयात लकडी बाछा धकाः नां छुनाबिल। थुकिया कथं लकडी बाछाया दिं न्ह्यानाच्वन। छन्हुया दिनय् वया पासापिं प्यम्ह खुम्ह मुनाः देश त्वःताः पिने विदेशय् चाःह्यू वनेमाल धकाः ग्वसाः यात। धात्थें लकडी बाछाया प्यम्ह खुम्ह पासापिं मुनाः विदेशय् चाःह्यू ह्युं छगू अज्याःगु देशय् लाः वन। गन देशय् च्वंम्ह जुजुया म्ह्याय् छम्ह तसकं बांमलाःम्ह दयाच्वन। व जुजुया व याकः म्ह्याय् जुयाच्वन। जीवनय् बैस वनी नं, अय्नं जुजुं थः म्ह्याय् बिया छ्वये मफयाच्वन। ततःधंपिन्सं धाः वःगु मखुत, उज्वःम्ह बांमलाःम्ह मिसायात सुनां काइ। थुकी गरिब कुलयापिन्सं धाय्के हे छाःगु मखु। म्ह्याय्म्हय्सिगु खँय् न्हिथं राजदरबार दुने कचकच जुयाच्वनीगु। थुकी म्ह्याय् थपाः हाइने धकाः जुजुया मनय् साप हे चिचित्यात्या जुयाच्वन। लकडी बाछाया पासापिन्सं राजदरबारया अवस्था फुक्क सीका काल। लकडी बाछा नाप हानं खँल्हाबल्हा जुल। ए पासा, छं ब्याहा याये यः ला? पासापिन्सं न्यन। ब्यूसा ला ब्याहा याये, तर जिथें न्याम्हय्सित जुजुया म्ह्याय् बी ला? लकडी बाछां नं धाल। का, छ सुम्क जक च्वँ, जिमिसं भम्चा धाः वने धकाः पासापिन्सं धाल। फुक्क ग्वसाः याये धुंकाः छन्हु वया पासापिं फुक्क मुनाः राजदरबारय् वनाः जुजुयात बिन्ति याः वन। जुजुं थः म्ह्याय् धाः वःगुलिं तसकं उत्साहित जुयाः लय्ताल। सकतां खँ न्यने धुसेंलि धाः वःपिन्के जुजुं न्यन, अँ, आम भाजु बाछा खः ला? खः महाराज, बाछा ला खः, पासापिन्सं धाल। अय्सा ज्यू का, का दिं स्वयाः साइत कयाः बिया छ्वये धकाः जुजुं उजं बिल। जोशी क्यनाः साइत स्वयाः भम्चा काः वनेगु दिं ठिक्क जुल। तर इमिसं ध्यबा मरुगुलिं खालि पञ्चबाजं छगू जक थाकाः भम्चा काः वनेगु ग्वसाः यात। थुज्वःगु अवस्था खनाः व लकडी बाछाया साप हे मछाल, साप हे पीर जुल। धिक्कार का, जुजुया म्ह्याय् काः वनेत थज्वःगु पञ्चबाजं छगू जक थाकाः यंकल। गुलि बेइज्जत, गुलि हेला जुइगु जुइ। बरु सिनावनेगु हे भिं जुइ धकाः लकडी बाछा याकःचा छगू वनान्तरय् वनाः यः खनाः सिनावनेगु धकाः मतिइ तल। उथाय् जंगलय् छम्ह ऋषि तप यानाच्वंगु जुयाच्वन। तर व धाःसा लकडी बाछाया होश मरु। अथे आत्महत्या यायेत्यंगु खनाः ऋषिं वइके न्यन, हे मनुष्य, छाय् छं आमथे आत्मघात यायेत्यनागु? खः महाराज, जितः जुजुया म्ह्याय् कायेत पासापिन्सं जन्ति बाजं धाःसा पञ्चबाजं छजु जक तयाः यंकाः जन्त वनेत्यन। उकिं जिगु तसकं बेइज्जत जू थें ताल। अय्जुयाः जि सिनावनेगु मतिइ तया। का, आमथे याये मते। जिं छन्त दक्व बबांलाःगु बाजंत तया छ्वये धकाः ऋषिं थःगु तपोबलं इन्द्र महाराजयात पुकार यानाः स्वर्गलोकयागु बबांलाःगु बाजं सःताबिल। का, थ्व हे बाजं खलः तयाः छं जन्त हुँ धकाः ऋषिं वयात जन्त छ्वयाबिल। धात्थें इन्द्रलोकयागु बाजं थाकाः लाय्कुलि थ्यंकूबलय् अन ला सारा मनूत मुग्ध जुयाः बाजंयागु मधुर सलं मोहित जुयाच्वन। उखे जुजुया म्ह्याय् नं न्हाय् तःपुकाच्वन। जुजुं यक्व क्वसः बियाः थः म्ह्याय्‌यात बिदाबारी बियाछ्वत। जिचाभाजुम्ह धाःसा नां जक लकडी बाछा, तर छुं हे मरुम्ह फ्वगिं जुयाच्वन। अथे जूसां व मिसा थःगु धन द्रव्य बियाहःगु दुगुलिं माक्व ध्यबा फुकाः थःत ल्वय्क छेँ दनाः आनन्दं व हे लकडी बाछा नाप दिं हनाच्वन। उकिं कर्मया फल धइगु तःधं। जुजुया म्ह्याय् साप हे कुरूपम्ह जूसां वयात हे सत्कार यानाः यंकल। वइगु कर्मया फलाफल हे धायेमाः। उलिचे बाखं थुलिं।